Me open up your eyes and insert a little rising. You don't have to love me. You don't have रे ससुर मुहा, तो अपना बाप के समझाबै नहीं छौ? जखनी हमरा देखै छौ पिन पिनेले रहै छौ, जेना लगै छौ कि हमही तोरा बिगाड़ी देने छियौ। हाँ, तो हमरो बाप के कहीं देखी ले छं तो जाके प्रणाम कहना न कह ले छं, तब हम तोरा से खुश रहतो, तो ओकरो नजरो में अच्छा बच्चा रहे। हाँ। रे ससुर मुहा, ई त हमरा नेट घोलटा लगै छौ। हाँ रे, ई नेट बोलते छी, देखन नया कपड़ा पहिन के आवे छै। चल ना, दूध दादा खराब कर देबे, चिन्हबो नहीं करते। चल चल। पूरा न मानो होली है। की हाल ससुर मुहा? ठीके छै। अच्छा, ठीके छै। तऽ यहाँ की करै छै? इतना टाइम में तऽ घर में रहना चाहिए। साला दोसरा के देह धुरधा माटी छिटै छै। हाँ, तऽ सम्मान जरबै वाला दिन छियै, तऽ दूरा मट्टी नहीं फेंकबो। अच्छा, तऽ फेकला कहने ने एके लाख में गुर्दा कलेजी दोनों गांड दे के बाहर निकाली थियो। आ तऽ बची गेलन नु, कल तोरा के बापो बेटा बचे तोरे? कल तो तोरा देबो, तोरा मौगियो घर घुसी के लगेबो। जो साला भोरे पहले मुंह धोए कहिया नहीं गांड फाड़ी देलियो तब कहिया। रे बेटा, तो कमावल नहीं जेबा, तोरा कनिया के हम बोला के बैठा के खिलेबो। हाँ तऽ नहीं बोलेबो, होली में सबके मौगी घरो में रहै छै, हमरो मौगी नहीं रहतै। रे साला, कोन गुण पर कमा के रखलो छे? हमही कैलो बियाह करावला, करेलो छौ तऽ बोलाबो। एगो तोरा बकलोल बाबा हमही लखा दै छियो, तोरा कनिया के बोला दियो माजा मारै ला। रे साला, कमैते कमैते हमरो न गार फटे छै, तोरा किछु एक थरिया खाय छै जाके सुतै छै। हाँ तो बोलाबो, हम अपनो कनिया कहिनो रखिए। अपनो खाल तऽ जुटबे नहीं करै छौ, कनिया के तोरा बोला दियो। हाँ, भरै छै। प्रणाम भैया। खुश रहो। प्रणाम बाबूजी। प्रणाम। हाँ भाग, छोड़, चल अंदर। होली छै बौआ, 2 सालक बात नहीं लो छै। खाली ओकरे ले होली छै, हमरा ले ना। हमरा की सतेलो बेटा छियौ तोरो? कोनो करम करमे तबन मने में होली, एमा बोराम घास से जाके कुट्टी काट रे करिया। ओह साला, पक्का गरम पंखा लगलिए तैयो गर्मी लागे छै, आबा लागे छै घर में एसी लगबाबैये पड़ते। हला हो पप्पा, एकरा में दालमोट आ बिस्कुट छौ, निकाली खाता तो। लागे छै हमरा पते नहीं छै गर्मी केना निकललो छै, हमहूँ टीना घर में घास काटि रहलो छियै। वाह, आब लागे छै सब टेंशन दूर भए गेलै। कन्ना गेलै नट बोलता, कल तो बची गेल दुर्दा से, आज रंग देबे। अरे बदखा साला बुढ़वा के लंबा टिक्का करी के एक थरिया भात खाय छै। हाँ, ई साला बुढ़वा खातो एक थरिया, हाथ में 10 टुकड़ी। अरे ऋतिक दास, कन्ना गेलो नट बोलता, निकाल तोरो बेटा के, कल बिना अबीर लगैले एक थोपी मार को छौ, आ नहीं छोड़बू। ले मिठा खो। ना ना खबो। ले खो। ना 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 खबो। ले खो भोसड़ी। रे नट भोल्टा, तोरा दोस्त लो झोली खेलेला, बाहर निकल। रे नट भोल्टा रे, जल्दी बाहर आ। या कंडा रंग लगा दियो। ना, हम होली होली नहीं खेले छियै, हमरा बचपने से दुश्मनी छै होली से। साला भाग यहाँ से, दोसरा संग में खेल, हम नहीं खेलबो। तो होली नहीं खेले छा तो बाहर एबे कि हम्मा सब अंदर रहियो? भीतर है भा, रूप तोरी बहिन के सब का कपारे फोड़ी दे छी, अपने सब सही भैस। अरे साला लाठी लगा भी रहल छोड़े। साला तो सब बिन पूछले घर में घुसबा। ए, होली से तो रंग ना लगइयो की? जब बोलियो साला हम्मा होली नहीं खेले छियै, परेशान करे कारण छै। सुनिए ना ढोलता, अगर अभी तो अबीर लगबे ले ना तो अंदर घुसी के भीतर कनिया के पटकी के रंग लगेबो तो कुछू न करस कुमा। तोरा चारों मस कोई अगर हमरो कनिया के रंग डाली देला ना, यहाँ से 4 गो जिंदे लहास जेतो, सीधे काटबो गल्ले। तो हमरा रिक्लास गिरे बा, आ अंदर घुसी के तोरा पटकी के रंग लगेबे, आ होली छिया कोई नहीं बोलते, बुरा न मानो होली है। साला रंग लगे। हाँ या बेटा, तोरा छक्का चौका के शॉट देखबै छियौ या। हैप्पी होली चाचा। हैप्पी होली बेटा। तोरो हैप्पी होली बाबूजी। या साला या, तोरा का देखा दै छियौ या। अरे साला, ई तऽ बैटिंग करे लागलो। हले तो इधर मार थरो। अरे साला, बाप रे बाप, अलग अलग। मोल मोल गतरे गतर मोल। रे रामानंद का बेटा सुमना, तोरी मौसी के रे। पचफोरना कनिया बोलबै छौ, चल ओकरा रंग लगा के आबै छी। रे रामानंद का बेटा सुमना झोटा हुआ, तो हमरो बीवी के अगर छुला ना तो तोरा पर्चा पर्चा उड़ा देबो रे। पर्चा पर्चा उड़ेते, तोरा से एगो पत्ता उड़बे नहीं करे छौ। हट भौजी। रे बेटा, चल अपना सनी देवर भौजी के होली खेलल दा, चल। भौजी, सारा रा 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 रा। भौजी, पुराना मांगा होली है। रे साला पेलवा के बेटा, उ लगबै के जगह छियै रे। ओ देवर जी, कनिटा हमरो रंग दाना, हमरा भी शौक पूरा भऽ जेतै। हाँ, ला, जहाँ मन करता वहाँ लगबो एकदम। ये खचरी खेलकरी मजा लै छ गे, तोरा तो तलाक ने दे देबो गे दोगली। ओ तो लगबो लगबो ना टान जैसे लगरो, बोली खट्टा खट्टा निकले छै। रे नट भोल्टा, हई देख ललका अबीर और हई देख तो कनिया के मांग टिकी देलियो। अरे साला, बाप रे बाप, ई साला झोटावा हमरो इज्जत घर के ला लेलकै, छोड़ हमरा साला। रे साला झोटावा, तो हमरो नजर के सामने तो हमरो कनिया के मांग टिकी देबो वो ललका अबीर से। अरे बाप, ई की करके? साला होली खेलते। बाप रे बाप, साला तेकरो कपार भांगी देलके। रे भाई, जल्दी पकड़, हॉस्पिटल ला चल, मरीज तो ही। ई तो की करलो मो, खाली हमरा मांगे टिक कोड़ा तो पागल बगल लागलो छी की? ये खेलकरी खचरैया मौगी, तो तऽ मजा उठबै रहे ओकरा से रंग लगबै रहो, तऽ पंचायती पैते ना ओहो सबके देखी लेबै आ तोरा तो ऊ गत्तर गत्तर तोड़बो ना कि बापो नहीं बचवा सकतो। चल अंदर, तोरा माय चल। गिरे नट बोल्टा, तो ई झोटावा के कपार केना भांगला? एक बात बतबा मुखिया जी, होली के दिन में तोरो कनिया के कोई ललका रंग से मांग टिकी देतो तो की ओकरा मलपुआ खिलेबो? ए साला रे, सबसे पहले तो कुर्सी पुत्री के यहाँ या तो। है ला, उठी के लिए। तो की उठी के हमरा ऊपर एहसान कह देला? चलिए ना यहाँ यहाँ चुपचाप। हला मुखिया जी, आबी गेलिए, बोलो की हाल छ? हमरो हाल तऽ ठीके छै, तो ही झोटावा के हाल के ना बेहाल करी देलो छै। की रे झटवा, की हाल? अभी तक जिंदे छ? सुनीला मुखिया जी, हमरा बेटा अभी तक जिंदा जे एकरो से खुश नहीं छै उ छोड़ा। हाँ तो देखा की छो, तो ईटा उठा के मारे तो कपार फोड़ी ध। मुखिया जी, समझा ला ई पेलवा के बेटा के, न तो एकरो पेली देबो। अभी एकरे न मां भागल रहे गोलवा के साथ हम। पापा, ओ पापा, एकरो कपार भांगो तऽ हमरा देखना छै। अच्छा, तऽ बापो कहाँ माँ के बोला के हमरा से एक बार ललका रंग से मांग टिकवा लेतो, तब हमरो कपार भांगी देतो। बोलू चाचा, चाची के मांग टिकबे भो की? पप्पा, मोगा छु की? पप्पा, तहू छो की खाली सुनी रहल छो? कुछ बोला, मूर्ति छो, कुछ बोला ना। साला यहाँ का सब गार्जियन मौगा है, कोई कुछ बोलिए नहीं रहा। पप्पा, तो कुछ बोला ना हो। मुखिया जी, हमरो पुतक तऽ मांग टिकिए देलको छै, बोलो एकरा की फैसला करलो जाय? मुखिया जी, कनिटा हमरा बेटा के कपार देखी के फैसला करियो। न मुखिया जी तऽ अंधा छै न, न मुखिया जी के तऽ आँखि में कुत्ता मुतने छै, जेकि मुखिया जी के सुझाव नहि दै छै कुछो। हमरा सब देखैयो दै छै, हमरा सब सुनैयो दै छै। अभी एक तरफो सबके झांटे लागबो ना, कोई बचबै नहीं तो यहाँ, समझला रे झोटवा? रे कोई नट भोल्टा कनिया के मांग टिकलो छ? ना, हम नहीं टिकलो छियै। की सबूत छै एकरो पास के मेरो कनिया के मांग टिकलो छियै? बोलियो, हम अपनो कनिया के तो मांग नहीं टिकलो छै हमरो कनिया के। जोत, सबसे पहले तो अपना कनिया के बोला था। अच्छा, ला के आबै छियै हमर कनिया के। ला मुखिया जी, आबि गेलै हमरा सबर की कनिया। क्या नाम है तुम्हारा? स्वीटी कुमारी। यही भोसड़ी वाली कारण हमरो कपार भांगलो छे। तब स्वीटी तो एक बात हमरा बतबो, ई झोटावा तोरा मांग टिकल करन कि नहीं टिकल करन? बोल ना के दोगली। यही कोरिया के बच्चा हमरा मांग टिकल को छे। हाँ तो हम कोनो की तोरो जानी मांग टिकल रही की मजाक में टिकल रही? मजाक कर ला कोरिया के बच्चा, मार चप्पल तोरा भी मुंह फुला देबो। बोले की छे, मारी के मुंह कान रंगा दे छोड़ा के। रे नट बोल्टा, जब अपने मारपीट करे के रहो तो हमरा कथी ले बोलेला? आ तोरो कनिया तो देखिए में 420 लागे छो। मुखिया जी बतबो, होली के बहाना से ककरो कन्या के मांग भरी देते तो एकरा की फैसला करलो जाए? गांव समाज में कोई भौजी अपना देवर के साथ में होली खेलता है? देख हम दोनों आदमी का बात सुनी ले लियो, अगर हमरो फैसला तोरा दोनों के मंजूर छो तो एक बात हम बोले छियो। ओ गोलू बाबू, तोरो बेटा जे गलती करखन ई सब देखी रहलो छे, लेकिन तोरा हम जुर्माना यही लगबे छियन कि तोरा ई स्वीटी देवी का 51,000 टका और 2 महीना का राशन पानी चलबे पड़तन। सुनी लेलो? मुखिया जी तोरा सब फैसला हमरो मंजूर छे, हम एकरो 2 महीना खर्चो उठेबे, लेकिन एकरो कन्या जे छे 2 महीना हमरो साथो में रहते। बोलो तोरा मंजूर छो? तो हमरा स्वीटी के 2 महीना रखबा? अरे देखी रा मुखिया जी तोरा सामने मारी रहल छो। तब की तोरा ये सब आरती देखे तो जे जुर्माना लगेलियो चुपचाप आदमी के बच्चा बनी दा, समझला? डेढ़ हीरो मत बन, चल पंचायती खत्म कर यहाँ से। स्वीटी, हे स्वीटी। हाँ। अब नैहर नहीं जइया। ठीक छे। चल।